सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में नीतीश सरकार के फ्लोर टेस्ट आज। जीतनराम मांझी जारी कैलन हे व्हिप, सभे विधायक एनडीए के वोट देतन। उत्तर प्रदेश के मंत्री विधायक सभे रामलला के कैलन दर्शन। दू दिन बाद फिन से शुरू होयल राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा। राज्यसभा लेल भाजपा बिहार से डॉक्टर धर्मशिला गुप्ता और डॉक्टर भीम सिंह के बनौलक हे उम्मीदवार। किसान सभे के दिल्ली चलो मार्च के रोके लेल हरियाणा सीमा पर लगावल गेल हे रोक। बारून पुल में फंस गेल एयर इंडिया के जहाज। गलत तरीका से पैसा जमा कर रहलन हे बिहार में 323 गो कंपनी। न रहलन पद्मश्री नामी गिरामी लेखिका उषा किरण खान। पाकिस्तान में तोड़ जोड़ में जुटलन नवाज शरीफ। ऐसे पाकिस्तान में इमरान समर्थित पार्टी के बेसी सीट चुनाव में भेटाइल है। नाइजीरिया में एगो हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गेल, जेकरा में बैंक प्रमुख सीईओ के पूरा परिवार के जान चल गेल। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में हेली और ट्रंप होयतन आमने सामने। गया विष्णुपद के शगुन गेस्ट हाउस में आयोजित कैल गेल सतीश मिश्रा सम्मान समारोह 2024। न रहलन गया जी के तबला वादक पंडित श्रीकांत तिवारी। गया जिला में बांटल गेल बीपीएससी दोसरका चरण के शिक्षक सभे के नियुक्ति पत्र। शहीद जगदेव प्रसाद के गुरारू के सुदर्शन बिघा में मनावल गेल 102वीं जयंती समारोह। और अब कुछ खेल के समाचार। अंडर 19 विश्व कप में ऑस्ट्रेलिया भारत के हरा के कप पर जमौलक 7 बच्छर बाद कब्जा। दोसर का टी20 मैच में ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडीज के हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। मैक्सवेल बनौलन नाबाद 120 रन। कतर जीतल एशियाई कप खिताब। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि एक दो दिन में दक्षिण बिहार में पड़ सका है बूंदा बूंदी, माने मौसम के मिजाज फिर से गड़बड़ा सका है। चली चले एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।